ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಮ್ಮುಗೂಡ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಇವತ್ತು ನಾನು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಲಾಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಎಲ್ಲ ನಾನು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ ಇವತ್ತು ಮಂಗಳವಾರ ಆಗಿದ್ದರಿಂದ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬೇಗ ಇದ್ದು ಬಾಗಿಲಿಗೆಲ್ಲ ನೀರು ಹಾಕಿ ತುಳಸಿ ಗಿಡಕ್ಕೆ ನೀರು ಹಾಕ್ತೀನಿ ಇವತ್ತು ಮಂಗಳವಾರ ಆಗಿದ್ದರಿಂದ ಅರಿಶಿಣ ಹಚ್ಚಿ ಬಾಗಿಲಿನ ಸಾರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇಷ್ಟವಾದ ಹಾಗಾಗಿ ಲಕ್ಷ್ಮಿಗೆ ಇಷ್ಟವಾದ ವಾರದ ಸೊ ಮಂಗಳವಾರ ಆಗಲಿ ಶುಕ್ರವಾರ ಆಗಲಿ ಅರಿಶಿನ ನಾನು ಬಾಗಿಲಿಗೆ ಹಚ್ತೀನಿ ನೆಗೆಟಿವ್ ಥಿಂಗ್ಸ್ ಎಲ್ಲ ಹೋಗಲಿ ಅಂತ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬೇಜ ಇದ್ದು ಅರಶಿನ ಬಾಗಿಲು ಹಚ್ಚೋದ್ರಿಂದ ಮಂಗಳವಾರ ಮತ್ತು ಶುಕ್ರವಾರ ನೆಗೆಟಿವ್ ಥಿಂಗ್ಸ್ ಎಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಬೇರು ಹಾಕೋಕ್ಕಂತ ಬಾಡಿಗೆ ತುಳಸಿ ಗಿಡಕ್ಕೆ ಫ್ರೆಶ್ ವಾರು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇಷ್ಟ ಕುಮಾನ ಇಟ್ಕೊಂಡು उत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कम्पोग्यमाय मातः समस्तज ऋषशैलनाथ दयिते अज्ञाधिसप्त ऋषयस्तपास्य सन्ध्या आकाशसिन्धुकमला मनोहराणि शेषादृशे खरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननां च भवषण्मुख वा सवाद्याः सैविक्रमादिचरितं तस्तु पन्ते पठति वा सरशुद्धिमारात् तव सुप्रभातम् ईषत्प्रफुल्लसरसीर्विकीरपूगद्रुमादि सुमनोहरपाणिकादिमन्दमनिरः सह दिव्यगन्धा गो तव सुप्रभातम् उन्मील्य निग्रहगमुत्तमपञ्चरसा मात्रा वशिष्टकदले कुलपायसारि कृत्वा ेषु पठन्ति शेषादिशिखरं गो तव सुप्रभातम् तन्त्रि प्रकर्षमगुरस्वया विपङ्क्षा नित्यचरितं तव नोपि भाषा शेषा रिक्शा ओटा नुमना लक्ष्मी देवी कलसो ऑर्डर स्वल्प अरिष हि ओ तद्मेत्रियं निजाङ्गलक्ष्म्या ्रनादम् शेषादृष्टकरभोदव सुप्रभातम् श्रीमन्दवरदाघो श्री श्रीविवासजगदेकदलैकसिद्धो श्रीदेह भुजान्तर दिव्यमूले श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् किलोकबन्धो श्रीश्रीवाजगरेकदयैकसिन्धो श्रीदेवतृभुजान्तरतल्यकूटे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीस्वान् पुष्करिणिकाम्यकरिर्मलाः